जी नाज़रीन, अवांखे ॿुधाईंदा हलूं त ही मंज़र ॾखण अस्पताल जा आहिनि जिथे एम्बुलेंस जी का सहूलियत मुहैया न आहे। काफ़ी अरसे खां ॾखण शहर जी एम्बुलेंस ख़राब हुई जेका DHO शिकारपुर कहराए वियो हो। 2 ॾींहं पहिरियां कुछ दोस्तनि ऐं सहाफ़ी भाइरनि जी मुदाख़लत ते DHO शिकारपुर ॾखण शहर वासियुनि खे एम्बुलेंस वापसि कई, जेका हिन वक़्तु ज़रियनि खां मालूम थियो आहे त इहा हिकु एम्बुलेंस हिकु ज़मींदार जे बंगले ते बीठल आहे। सवाल इहो पैदा थिए थो त इहा एम्बुलेंस ज़मींदार सारियुनि जे ॿिज ढोइण लाइ बंगले ते बीहारी आहे या कंहिं ॿिए कम लाइ, या अहिड़े कंहिं क़ानूनी तहत सरकारी एम्बुलेंस बंगले ते बीहारी वई आहे, या इन्हीअ जी मशीनरी ख़राबु आहे त मैकेनिक जे दुकान ते हुजणु खपे। हा, अगरि इन्हीअ जी मशीनरी ख़राबु आहे त मैकेनिक जे दुकान ते हुजणु घुरिजे। ऐं अगरि सही आहे त अस्पताल बीहणु घुरिजे। हाणे ॾिसणो इहो आहे त चूंडियल नुमाइंदा ऐं हेल्थ मिनिस्टर इन्हीअ ग़ैरक़ानूनी कम जो नोटिस वठनि था या न। वधीक ॾिसंदा रहो असांजी जुस्तजू न्यूज़ ऐं असांजे फेसबुक पेज खे लाइक करणु न विसारींदा।